कौन बभना देखो ले बा हमार पतरा रे नईखे एनर्जी देह में खत्म बावे भतरा रे कि कौन पंडित देखो ले बा हमार पतरा रे तो नईखे एनर्जी देह में खत्म बावे भतरा रे नईखे एनर्जी देह में। नमस्कार, अभी हमारे साथ बाबू रंजन जी हैं। पहले भी हमारे चैनल पे आए हुए हैं। खेसारी लाल यादव के साथ में एक दशक से काम कर रहे थे। अभी जो है फिर जो है एक बार और जो है ये सोशल मीडिया पे ट्रेंड कर रहे हैं। सोशल मीडिया के जरिए जो है बहुत दूर दूर तक जो है काम कर रहे हैं। यहाँ से बिहार से लेकर महाराष्ट्र तक भी इनका प्रोग्राम आ रहा है और महाराष्ट्र तक भी जा रहे हैं। अभी हमसे मिले हैं, बात करेंगे खेसारी लाल यादव को लेकर के ही बात करेंगे और इनकी पर्सनली जो काम चल रहे हैं उसको लेकर भी बात करेंगे। बहुत बहुत स्वागत है आपका। सबसे पहले रुमा फ्रेश फोकस न्यूज के प्रणाम करता नहीं आ सब भोजपुरिया समाज श्रोता समाज जे भी हमरा के चिन्हता जानता चाहे फ्रेश फोकस न्यूज के भी जानता सबका के प्रणाम करता नहीं। बड़ी सौभाग्य बा कि आज लाइव आवे के कारण भइल। बड़ा दूर दूर ले प्रोग्राम में सुनता नहीं कि जाता रहो तू खेसारी लाल यादव के एकदम रास्ता पर चल रहा बड़ा। ये सब माई सरस्वती के आशीर्वाद हवे। पूनागढ़ ने ये विश्वकर्मा पूजा में प्रोग्राम रहा हवे, बहुत सुंदर प्रोग्राम भइल हवे। आ पैसा भी आदमी कमाइल हवे और आदमी अब तो घरे आइल बाटे। लेकिन बड़ी बारिश होता पूना बॉम्बे में, मत कहीं दशा खराब हो जाता है। हाँ, एगो चर्चा चलता, बड़ा लोग कहता है खेसारी लाल यादव बर्बाद हो गए, कोर्ट उनके गाना गाओ के आदेश नहीं खे दे। देखी खेसारी भाई के बर्बाद करे खातिर बहुते लोग लागले रही, नहीं बर्बाद हुई है ना। माई सरस्वती के आशीर्वाद जब खेसारी भाई पर बावे आ साँच के तन दुख दिक्कत होखेला, जैसे सत्य कबो डूबल नहीं है, पाप तो डूबिए जाला। तो यह सब बात बावे। अरे कहे बड़ा लोग कहता कहे दी महाराज कोनो फर्क पड़ेला नहीं है। ट्रेंडिंग स्टार बारे, ट्रेंडिंग स्टार खेसारी भाई हमेशा रही है, इनमें कमी ना हो सकेला कभी। एगो फिल्म उनको आई रहा फरिश्ता कहत लो जे उतना उनका क्रेज नहीं खे, लेकिन 2 दिन में देखता नहीं कि 2 मिलियन से ऊपर वीडियो पार हो गई उनको। अरे खेसारी भाई के देखी, खेसारी भाई के जले वाला दूर के लोग नहीं है, अपने लोग बा। अपनों परिवार में अपनों गांव में अगर लोग बानू, अपने गांव के लोग, अपने टोला टपारी के लोग जरा करवा अपन दोस्त जानता नहीं, उहे लोग देख के चलेला कि अरे साला हम अभी बानी फुटपाथ पर, अगला घर बनवा लेलस, बाइक किन लेलस, सब कुछ होकर अच्छा होता है। तो अपने लोग के अंदर जलन होला, गैर का जानता है। गैर तो बस लोग ताली बजाई तो ताली बजाई, रोई तो रोई, हंस तो हंस, ना तो रो तो रो। कुछ मीडिया वाला लोग बा लोग कहता लोग कि शंभू भैया जन बाड़न, शंभू बाबा जन बाड़न, शंभू बाबा के बदुआ लाग गई बा खेसारी लाल यादव के। अरे शंभू बाबा है चुतिया बाबा, यहाँ का नाम चुतिया पर तो ठीक रही। जानता नहीं काहे से कि भोजपुरी में लोग खिस्सा कहले बा कि डांगर के सराफला से सियार ना मरे। बात बुझनी कि ना। खेसारी भाई के बदुआ शंभू बाबा के का लगी। अरे शंभू बाबा खेसारी भाई के दिन बाटे कि आज 10 गो लोग जानता है खेसारी भाई के माध्यम से। अब तक पहले शंभू बाबा मार्केट में रहनी ना, आ बहुत यहाँ के बहुत कुछ बोली ले, लेकिन का करब इहो के हमरा लागता कि पागल हो गई बानी। अब समझ में आवत नहीं खे का करे, लेकिन करे दी जब बुझाता तौन करो लूँ, का कल जाई। हाँ, अच्छा, जब रउआ खेसारी लाल यादव के संगे जब काम करत रहनी थी, ओहो बड़ा ये सब रहे का? ओहो बड़ा लोग गिराव के चाहत रहे कि आज खेसारी लाल यादव के गिरा दे, चाहे रउआ के गिरा दे, एक तरह के कहे से वो बड़ा भी रउआ बहुत दिन ले काम कैले बनी। देखी आज लगभग 20 बरिस होखे आला बाटे, 20 बरिस लगभग हो गई। आ वो बड़ा ई सब माहौल ना रहे। वो बड़ा स्टार में लेवल में 2 आदमी रहे। वो बड़ा स्टार लेवल में रहनी गुड्डू रंगीला जी, राधेश्याम रसिया जी, आ 2002 में के 3 महीने कल्पना जी, में बादल बवाली, बहुत कुछ सिंगर सब भोजपुरी गीत गावे खातिर आयल सब अश्लीलता बड़ा बाजे, लेकिन इतना जलन ना रहे। हाँ, इतना जलन ना रहे। लेकिन ये बड़ा तो मान जाए कि यूट्यूब के ज़माना बाटे, केहू कुछ कहियो देता ओकरा के ताहना उछाल कल जाता है। हम बेर बेर सुननी, बहुत बेर सुनने कि पवन सिंह खेसारी में पटेला ना, लोग बहुत कहल, लेकिन हम कहने कि देखी खेसारी भाई में और पवन भाई में कोई झगड़ा ना भइल बा ना कहियो होई।
बात बुझने नु। आ रहल बात गायक का कंपनी के, तो ना कंपनी से झगड़ा हो सकता ना गायक से झगड़ा हो सकता। कैसे कि गायक भी कंपनी में जाके गईबे करी है, आ कंपनी वाला बानी तो गायक से गवेबे करे। तो मान जाए कि वहाँ सबके मैटर बाबी में दूसरा ही बोलला से का फायदा बाबे। ये सब चुतिया लोग के काम हवे कि दूसरा के काम में हस्तक्षेप कइल बोलल, ये सब उचित बात ना हो। ना कहल जाला दूसरा के काम में टांग अड़ावेला, वो अब का हम छुड़ी ना कह लोग कही कि देखियो कितना बोलता रहे, वैसा कोई बात नहीं है, हम कुछ ना बोलब। अच्छा, वो बारे का जौन कुछ हम बात रहुआ से जानने के चाहता नहीं, जब रहुआ खेसारी लाल यादव के साथ में काम करता तो वो कौन बात रहुआ बा जौन अभी ले बुझाते जो चीज होके के चाहिए? देखिए वो मेरा खेसारी भाई साफ जीरो रहले, बहुत जीरो, बिल्कुल जीरो, कुछ भी ना रहले। झाल बजावस कमला बुआ के साथे प्रोग्राम में, आओ अकेले 4 आदमी के शांति बजावस। अगर खेसारी भाई बैठियो जाते रहे तो स्टेज प्रोग्राम कऽ के, स्टेज कऽ के अपन दुगोला कीर्तन कऽ के मने कुछ ऐसा प्रोग्राम बाटे प्रचार वगैरह कऽ के अपन जीवन परवरिश कर सकता रहे, अपना परिवार के खर्चा चला सकता रहे। बहुत कमा के धो ले बड़े कि ऐसा ऐसा ढोड़ा मंगरू लोग कितना जना नौकर चाकर लागल रही तो वो रहे वाला नहीं खे। वो बेरा के प्रेम रहे जैसे कि बड़प्पन भी रहे, आदर्श भी रहे, शिष्टाचार भी रहे। लेकिन ये बेरा तो नफरत ही नफरत भरल बाटे। कैसे कि छोड़ी अब ना कहब, एक बार सोचता लो जे मने किंग गिरा दी, लोग आगे बढ़ता तो किंग अनुकरा के नीचे गिरा दी। ये को चीज चलता भोजपुरी में जो हम इनका गिराई उनका गिराओ सो उनका गिराओ। देखें एजा भोजपुरी में तो बढ़ला बा जलन कि केहू भी आगे ना बढ़े, जे बावे सही रहे। मेन मैटर बावे कि एजा हरियाणवी म्यूजिक आवेला, हरियाणवी सिंगर अगर केहू गा दे तो कोनो जलन हरियाणा में नहीं है। अगर केहू के कोनो गाना हिट कर गई, कोनो लड़की के चाहे लड़का के, तो कोनो जलन नहीं है, एकदम बिंदास बाजी। आ नया भी सिंगर नाचता रहे, पुरानो सिंगर भी नाचता रहे, केहू के मन में जलन नहीं है। पंजाबी में भी हुए हाल बाटे, पंजाबी सॉन्ग आवेला ओकर में हुए हाल बा, राजस्थानी में हुए हाल बा, बांग्ला में हुए हाल बाटे। जहाँ तक हिंदी में भी रहल नु तो हिंदी के जैसे हिमेश रेशमिया जी बड़ा बड़ा जे सिंगर बाटे गायिका बानी, तो वहाँ सब छोटा छोटा लड़का के, आ चाहे ग्रेजुएट भी आदमी के, आ चाहे गार्जियन तुल्य आदमी के समय दिले, अपना हुनर पर देख के बोलाइले, आ मंच पर गीत गवाइले। अगर वो योग्य होखे लालो तो उनका लोग पुरस्कार कऽ के, पुरस्कृत कऽ के अच्छा स्थान भी दिया जाला, पैसा भी दिया जाला, बहुत कुछ दियाला। तो ये सब शबासी करला ऑल दुनिया। एगो भोजपुरी ऐसा इंडस्ट्री बा, बहुत गंदा इंडस्ट्री बा। बस एजी के लोग जानता कि केंगा गुड़ घीत दिया कि नीचे चलिया उस बर्बाद हो जास, ये सब ना करे के चाहिए। राउर गाना वगैरह नहीं क्या होता, रौरा एकदम ठंडा गल बनी का ना गाना होता खेसारी लाल यादव एकदम चर्चा में बनी है, हुआ के साथ में काम करे वाला आदमी एकदम बुझाते ढीला डाला हो गई बने। ऐसा बात नहीं है, गाना होता, गाना एगो बहुत जबरदस्त होता, लगन में बजबो करी। हल्का सा एक लाइन सुना देता नहीं। एगो लड़की कहतिया कपारे हाथ धोइले बिया, आ कहतिया का कि कौन पंडित देखो ले बा हमार पतरा रे, तनइखिए एनर्जी देह में खत्म बावे भातरा रे, नइखे एनर्जी देह में। कौन बभना देखो ले बा हमार पतरा रे, नइखे एनर्जी देह में खत्म बावे भातरा रे, नइखे एनर्जी देह में। लड़कियां कहतिया कि जब जब उठेला जवानी के लहर हो, छोड़ी के मुआना हमके चल जाता शहर हो। लड़की कहते कि हमार दूसरे मिजाज बा, आई नतिया को पीछे बहकता। कहतिया कहा कि आज जले ना कोइले कहियो जवानी के खसरा रे, तो नइखे एनर्जी देह में। अगुता के मौगी कहतिया कि मऊ गबावे भातरा रे। कल रिलीज हो जाई, कौन चैनल पर रिलीज होता है? ई वेब से होखी, हाँ वेब म्यूजिक से। कैसे कि अब सहयोग बहुत एगो सुंदर आदमी के ना, माई सरस्वती के ना, हम कल के एगो दिन आई तो एगो बहुत अच्छा बेस्ट एगो हमार मैंने दोस्त भेटा गई बनी, उहे के माध्यम से आज समझी कि हमार माई सरस्वती के आशीर्वाद होखे वाला बा।
आ उ कहतन कि 1 साल में रंजन भाई 300 गाना गा देवे, एक बार जितना पैसा लाग जाए टेंशन मत करी, ऑडियो वीडियो आप गाइए, गाना एकदम गाइए देवे, गा दो एकदम हिट तो हिट, धमाल मचा दे। धमाल मचा दे, बच्चे के नहीं खे। हाँ। तो ये देखी माई सरस्वती के आशीर्वाद बा और शुरू बा काम। महाराज तो खाली अब अथिए पर भातारे पर गावत नहीं कबो, ढोड़ी ओड़ी पर ना के नहीं गाओ, ढोड़ी ओड़ी चाटे के विचार नहीं के करत का रहा। नहीं जे पैसो खर्चा करता न उ कहता नहीं कि ब्याह जी गाई, लेकिन हम का करी जी, अब देखिए अब आगे का होता है, अभी तो कुछ ना कह सकीले। अरे महाराज इतना सिंगल वाई लोग के काटी से खोदल के, वंगरी लगावल के, चीनी के मिल बैठा